আদিবাসী ছাত্র সন্থা, আসাম চাহ জনজাতি ছাত্র সন্থা, এসিএমএস জাতীয় মহাসভা के যৌথ उद्योग में हमनी के जीटा जन्मगत अधिकार है, जनजातिकरण के मर्यादा हो, माटी के पट्टा हो, चाह श्रमिकेर दैनिक मजदूरी বৃদ্ধি হোক, এই তিনটা দাবি लेके आज तिनसुकिया जिला के हर एक একটা घाट से, हर एक একটা बागान से, हर एक একটা गांव से आज आदमी স্বতঃস্ফূর্ত ভাবে নিকাল है और সবে के मुखे में एक एक बात, we want ST, we want land পাট্টা, চাহ শ্রমিকের দৈনিক মজুরি বৃদ্ধি। কারণ বিগত 50 साल कांग्रेस सरकार राजत्व करले। कांग्रेस सरकार के भी हमने बहुत देखली, কেবল আঠুয়া, কম্বল আর সুতাকের বাইরে हमने आदमी के কোনোদিন কোনো নাই দিলে। আর आ গেলে 2014 में बीजेपी सरकार। बीजेपी सरकार भी एक वादा कर रहे कि 100 दिन के भीतर में आदिवासी मान के जनजातिकरण के मर्यादा दे दे। आज 100 दिन बाद से 11 साल हो गई, नहीं देते। वैसे आज इटा इटा কার্যসূচি से बीजेपी सरकार के একেটা बात बोले खोजाती, बीजेपी सरकार, এটা তো টেলার লাগে, पिक्चर अभी बाकी है। और होता है तो होता प्रत्युत्तर, 26 के आगे हमनी के पार्टी के पट्टा नहीं दे, 26 के आगे हमनी के जनजातिकरण के मर्यादा नहीं दे, 26 के आगे सार्वजनिक के दैनिक मजदूरी বৃদ্ধি নাই করে, বলে बीजेपी सरकार के झाड़ू निकाले এখন খেদাইলে বাধ্য।